एक वडा जारेर धाणी फुटगी। डबल कोम फुटेनी। वोन पेरो तम, वोन कोम फुटेनी। वा। असो एक निसर्गेर नियम छ। संत महात्मा कच, कुडी नवरी आत्मा नवरा, दोघे राहतील मनी निरंतरा। वा, वा। कुडी नवरी। नवरी। आत्मा नवरा। आत्मा नवरा। दोघे राहती मनी निरंतरा। दोघे राहतील मनी निरंतरा। वा। ई नवलेरी छ मको। अव नी, नवलेरी छ। केन केरोची नवलेरी? नवलेरी छ, तूच केरोची नी। विजू भियार समाळन हात रकाड जरा। हाव नी। साळो मन नवलेरी केरोच। हाऊच केरोची, नवलेरी छ भा। ई नवलेरी छ। हा, हा। अन येर मायरो? वेतडू। वा। हाव नी। कुडी नवरी आत्मा नवरा, दोघे राहतील मनी निरंतरा। तार वाया वेगो बेटा? म तो कुंवारो दिसारो छु काई महाराज? पूछणो ही गलत छ साळो। तीन स्वच्छा पर मार बराबरी छ नी। वेगो काय? हाव नी। केती वियो? छोरीती काई डोकरीती वाया लाग्यो आज काई? देख, हानू मातेम भाटा घालाच। हाव नी। वाया कितला नवलेरीतीच लागू नी। समजा तार वाया वेगो। समजा कोनी, ओरिजिनल हेगोच वाया। भेन वाया वेगो। 20 साल वेगे वायान। अन तमार धोई धणारो जोड इचोडार बस स्टँडेम छ। वो छोरीरी सोबतण भळगी। वा। नवलेरी। हाव नी। वो पूछी। आहा। नी नवलेरी बाई, ई जेर हातेम सुटकेस बास्केट छ, ई तार देवर छ क तार कुण छ? हनु पूछिये तो छोरी काई किये? मारो मालक छ करन किये। काई? विजू भ्या काई किये? मारो मालक छ किन, मारो मालक छ। भेन मालक केन कच विजू भ्या? केन कच? 50 एकरे वाळो मालक, मेडिकले वाळो मालक, कृषी केंद्रे वाळो मालक, पानठेला वाळो मालक, किराणा दुकाने वाळो मालक, येन मालक कच। टेंटे वाळो मालक। हाव नी। मार भजन केम छ? गोरमाटीम। पण तोन पूछरो छु केम? गोरमाटीम। पण गोरमाटीम काई की छोरी? मारो धणी छ करन की। काई धणी? काई? हा, हा। हाव, मार धणी करन की। काई की मार धणी? हा, हा। मार याडी, भेन, फुफी, काकी, दादी आत बेटी छ। वा। पछ येनेन धणीच काई? वा, 100%। छ म्हणजे छच। येनेनच। हाव नी। तोन धणी छ? मनक्यान धणी रच काई महाराज? हा? मनक्यान धणी रच काई? तोन छे काई? तोन? आता जतराई बेटे छ नी, सेन धणी छ, बगर धणीर कोई छे, मई धणी वाळो छु। ये मुंडेन, मुंडेन? मुंडेन तो पाच धणी जो ना। मस्त धुंडे मुंडे। ये ना? वनई पाच धणी छ। कारण सुगारोच काई भात्या काळजीतीच। पण ई वात म कोनी को। कोण को? ई वात संत को। काई को? कुडी महासती। वा, वा। तिथे पाच तत्व पती, ऐसीच जीवाची व्याप्ती व्यापिले। वा। येर माई पाच तत्व, ये कुडीर मालक छ। जे दन सुंदला याडीर ये पाच तत्व, आहा, ये कुडीर माईती निकळगे, वो दन वो कुडी विधवा वेगी। वा, बस हानू सरळ कनी। कुडी महासती, पाच तत्व तिचे पती। पती। ई भजन कतीतला उचापती, लेणु छेनी, देणु छेनी। येर सार सत्संगेम जावं लागत। आणि पती पत्नी रस्ता ती गे। मालक को महाराज, मालक पटेनी। मालक कोनी म, मालक जमेनी, धणी, ई बरोबर छ। ठीक छ, पती आणि पत्नी रस्ताती जारे जन डोकरा भळगो। डोकरा असो भळगो। ऊ किय, कत जारे धणी गोळणा? गोरमाटीम कच। कतेती आय धणी गोळणा, सोगनेती महाराज हो धणी गोळणा छ काई? पछ कुण छ? धणी केन कच धणी? माटी मनक्यान। गोळणा। गोळणा बाईन। बाईन गोळणी कच। ई बरोबर। गोळणीच कच गोरमाटी एवढी। पण केन सभागी जावच? अरे मनक्याच धणी बी मनक्याच न गोळणाई मनक्याच। वा। ठीक छ, होटो आवगे अन डोकरी भळगी न डोकरी किय, कत जारेस तम दोई जणा? गोरमाटीम कच। कतेती आय दोई जणा? सोगनेती महाराज हो दोई जणा छ काई? दोई जणा छ, पछ कुण छ? अरे एकच जणा छ, एक जणी छ नी हो माई। अरे पण जणी जणा केवाळ छ काई बे? कत जारे जणा जणी, हानू कन धणी? हानू छेनी रे। ईच छ न, बरोबर छेनी। शेर दे माई आत्मा ज्योती छ, ये कुडीर नाथो ओती। शेर दे माई आत्मा ज्योती, ये कुडीर नाथो ओती। ए शेर दे माई आत्मा ज्योती। आत्मा ज्योती छ। वा, वा। एक कुडीर नातो ओती छ। ओती छ। वा। प्रत्येकेर कुडीर नातो छ ओती। छ, छ। हनु छेनी क मारज कुडीर छ कर। हा, सेरज। सेरज छ रवी। हा। कुण वोरो वेतडू न कुण नाव लेरी। वा, वा। हा, हा। हा। नाव लेरी पण मोर जीव लेरी। बोल भाई बोल। सती बलार माई मोती। तेरे आत्मा मारे। कुण वोर वेतडू? वा। कुण नाव लेरी? आहा। छ नाव लेरी पण ओर जीव लेरी। असो मनक्या ओर जीव लेरी कस? हा, वेतडूर जीव लेरी छ नाव लेरी। बरोबर छ रवी? आहा। जसो सिपलीर माई मोती छ। वा, कुडीर नातो ओती छ। पण कुडीर नातो ओती छ। ओती छ। बरोबर छ? आहा। सिपला छ। हवे नी। हेटे उचेती पग छ पण माई मोती छ रवी। वा। बरोबर छ? आहा। आणि ऊ मोती, आहा, एर माई र। हवे नी। ऊ मोती र। र। छेनी। पण ऊ मोती कना पडगो जो कोण पतो लागो कोनी रवी। कोनी। शेर दे माई आत्मा जो दे माई आत्मा। ए, खादो सोगन लीधो हाथे मा। वा, वा। जन्म भरेर देऊ तोन मा साथ। बोल भाई बोल। पण काई करू सेवान होते। धार पारे माया तमा दोते। ए, खादो सोगन लीधो हाथे हात। वा। कुण खादो? वाया कीदो जना। वा। हवे नी। खादो सोगन लीधो हाथे हात। हात। जन्म भरेर म देऊ तोन साथ। साथ। पण, हा, हा, काई करू सेवट अनुभवती छ। वा। अन कुडीरो नातो ओती छ। सेवट अनुभवती छ रे। हवे नी। बरोबर छ, होती होती गी छ। अन अणहोती बी छ। अणहोती बी छ। वा, वा। पण ई डोकरी होती होती गी छ। गी छ। जेर 90 वर्षेर आयुष्य गो। हा, हा। येन के वैकुंठवास, वय व्हेर बाद म जाणो। कोण कच वैकुंठ। वैकुंठ। म्हणजे वय खुटगो, म्हणजे वय खुटगो जना गी छ। हवे नी। काई काई मनेती चले जा रे छ रे। हा, हा। कुण कत एक प्रकारे मरो तो पतो छेनी। छेनी। ठाले घरे ना अन वसाना को। छेन माया रे माई फसाना को। ए बोल भाई बोल। गजवाद को दे ठाले घरे न आन वसाना को। वा, वा। मन मायाम लातानी फसाना को। फसाना को। आहा। कुण कत वात सारी थोती छ। कुडीर नातो ओती छ। ओती छ। ई वात खर छ र, खोट छेनी। छेनी, मोट छ। ई वात मोट छ रवी। वा। प्रत्येक वातेन जोड छ रे भिया। आहा। पट ओते तानारो घरे माई। वा, वा। आहा। वा। कोण कोण केदी दिसायो काई। आहा। आहा। कोण पेरे न चिगला बोते। करण भजन को रवी। वा। पट वोते ताण रो घरे माई। हवे नी। कते ताण? पट वोताणी। जत्ताणू पटो। शाबास। वोते ताणच रो। रो। अन बादमा? चाट मारन चलो गो। पट वोते ताण रो घरे माई। वा। गोच कोण केनी दिसायो काई। आहा। तोन पेरे न झिगलान धोती। पण कुडियरो ना धोती। धोती, पण कुडियरो ना धोती। तोन पेरे न झिगला धोती छ, पण कुडीर नातो ओती छ। हर वातोन जोड छ। वा, वा। तम कियो जोड छेनी कर। छेनच जोड छेनी। ई घर छ। वा, एन थुणीरो कॉलमेरो जोड छ। जोड छ। घरेन। पेंडॉल छ, टेंट नाकन छ। टेंट नाकन छ। पण ये साउंडेरो जोड छ, मशीनेर जोड छ, जनरेटरेर जोड छ। म बोलरो छु। आहा। मारन झिलकरीर जोड। जोड छ। ई नगार्यान थाळीरो। थाळीरो जोड छ। बरोबर छ। जोड छच नी। जोड। आहा, ए माईक। आणि वो बॉक्सेरो जोड छ। जोड छ। प्रत्येक वातेन जोड छ। दाढी आणि मुचेरो जोड। असो छ। अरे, दाढी न मुचेर जोड छेनी तो काई छ? जोडच छ। जोडच छ नी। दोई कानेरो जोड छ। दोई आखीरो। जोडच छ। वाह। दोई पगेर जोड छ। दोई पगेर, दी हातेर जोड। दोई हातेर जोड छ, ई डावळो, ई जमणो जोडच छ। किडी मकोडारो। किडी मकोडार छेनी जोड। किडी मकोडार जोड छ काई? भ्या, इजु भ्या। किडी मकोडार जोड छ। अरे, मकोडा न मकोडीर जोड छ, न किडी न किडारो जोड छ। मकोडा दुसरे जातेर छ, किडी दुसरे जातेर छ। आजी जोड। हा, हा, जंजोडी जंजोडारो जोड। अब जंजोडी न जंजोडार काई लेणो देणो? हो, धणी कोणा छ नी होई बी। जंजोडा कसेक छ? जंजोडी कसेक छ? जंजोडी छ येर नाही, श्रावण सुतारे नाही। काळजी कर करन काळ ठार वेगी, पत्तेन लोई चेवटी दे माई। वाह। सुकान पापडी छ। अन जंजोडा? जंजोडा नाही, तार नाही, लोई पिये पाय, ताजा लढ छ। साला मन जंजोडा कची? असो जंजोडा छ नी पच। भेन ठीक छ जाय दफा। सारी बात देखी आपण। देखी आपण। पण जंजोडा हांग तू देखोय महाराज। तो नाचच केर। आतरा लोई पिऊच पण जंजोडा हांग तू देखो काई? पचालचू। ओ भा, तोनच मला। जोड। प्रत्येकेन जोड छ। वाह। हा। जोड बताऊं काई? बता नी। म धणी। केरो? अरे वियनी मारवा। आपणच केर तू मालक धणी भाव कुडी छ, केर छ, मन समजरो कोनी नी। म धणी। तो म गोळा। येन कुण को गोळणा केरो? धणीन गोळा मन के आवालच कोण भ्यार म, इजू भ्या। म धणी। म गोळा, तू गावडी म लोळणा। म बाळणी। तू झाणो म बाळणी। वाह। म छादळा तू चाळणी। जोडच। म तिपन तू पेरणी। बरोबर। म काट्या तू हळणी। म ट्रॅक्टर। म मळणी। म बंदागो तू सोळणी। जोड। जोडच नी। म भगवा। म सेंद्री। तू सेंद्री। तू चंद्र, म चंद्री। वाह। म डोंबडा तू उंदरी। जोडच छ र। जोडच छ नी। म पेन। म कांडी। तू कांडी। तू मंगाळो म मांडी। वाह। म वकर तू दांडी। बरोबर। म सांभळो तू भांडी। भांडी। म खर्या तू मुंडी। जोडच छ र। म झिगला तू गुंडी। वाह। म लंगडो तू दुंडी। बरोबर छ। जोडच छ। अतराच कोनी। आहा। म देवळ। म गुडी। तू गुडी। म आत्मा तू कुडी। वाह, म कडबा। म सुडी। तू सुडी। तू अंगार म नानकीस लुडी। जोडच छ। तू खर्रा म विमल पुडी। वाह। जोडच छ नी। जोडच छ र। आहा। आजी जोड। कावनी। म बरफ। म पाणी। तू पाणी। म राजा तू राणी। पण साथ छोडे कोनी। मरे ताणी। आणि येन कच जोड। जोड। बरोबर छ रवी? आहा। ई जोड छ। वा, वा। ई कुडी आत्मारो जोड छ। केरो अनिल जब तार खातो। वा, वा। कसो घाटीन फेरेन रथ हातो। आहा। ओर वाचेन पुराण पोते। तेरे बाई आत्मा जोते। ए धार पारे माया आत्मा जोते। घडेवाळीर कला आपणेन मालम छेनी। पडायवाळो ऊ छ र। आणि ऊ खेळ एक दन मोडताणी चलो जावच। ओती चमकरे कोनी आपण। ओती हम चमकरे। बरोबर छ रवी? हवनी। हम चमकरे ता केती ईच कळरो कोनी। वा वा, जेती चमकेर जोती चमकरे कोनी। जेती चमकेन चावच नी। चमकरेच कोनी। चमकरे कोनी। वा वा। बरोबर छ? हवनी। उंदर केती चमकच? शिबी? बिल्ली। बिल्ली। बिल्ली नी? हा, हमार सा मिनी कच मिनी। केती? मिनी, मिनी ती। बिल्ली ती। हा, हा। बिल्ली केती चमक? बोकाती। केती? बोकाती। बिल्ली धणी एवढी बिल्ला कचक बोका कचक। केती? बोकाच कच काई? बोका। हा, बोकाती। अन बोका केती चमकच? कतराती। केती? कतराती। कतरा केती चमकच? कतरा मनक्याती। केती? मनक्याती। आणि ई मनक्या केती चमकच? तांडरीती। कशान चमकी? वर धागेती आताळ्या मिले जा, दुसरं काई। हा? जेन चमकेन चावच वोती हम चमकरे कोनी। चमकरे कोनी। बरोबर छ? हा। वोती चमक। वा, वा। केती? वोती घडेवाळेती। घडेवाळेती। हा। पण वोन हम चमकरे कोनी। कोनी। बरोबर छ? वा। अरे विमानेन मनक्या बनायो। हावनी। रेल्वे मनक्या बनाय। ई मनक्या बनायो रे। वा। गाडी फोर व्हीलर मनक्या बनाय, टू व्हीलर मनक्या बनाय। टीव्ही मनक्या बनाय। आणि ई मनक्या मोठपणेती कच की म बटन दाबे शिवाय चालेच नी वो। चाले नी वो, मार इशारे पर चालच। वा, वा। ए मनक्या, आहा। तार इशारे पर गाडी चाल, रेल्वे चाल, विमान चाल। से चाल। पण, आहा। तोन कोईतरी बनाय छ नी। हा, हा। ओर इशारे पर कना चाली। तू ओर इशारे पर कना चालची? वा। जेदन तू ओर इशारे पर चालीस। हा, हा। तारो जमगो, से बजेट लागो। से बजेट लाग जावच। वा, वा। चली जाय रे वेळ ताना तानी मा। तू करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। चली जाय रे वेळ ताना तानी मा। करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। चली जाय रे वेळ ताना तानी मा। करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। कोणी किदो रे पूजा पाठ अन कोणी किदो रे भक्ती। कोणी लिदो रे नाम हरीरो। अन तू मळिया तोर मुक्ती। अरे रस भरोसा हरी। करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा, भर जवानी मा, भर जवानी मा। चली जाय रे वेळ। वा। ताना तानी मा। तू करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। कना जवानी मा आब वच। वा, वा। संत के अगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झकाझोल। अरे वो जवानीर माई भक्ती साधा। आवनी, आब वच नी। आब वच। आहा। भक्ती साधा, जवानीर माई याडी बापेर सेवा साधा। जवानी मा। जवानी मा। जवानी मा बातू पडलं तू। कुठेही खादो सही नाही जावच। हा, याडीरो पोतो आडे अरविंद ओर समती दादीर आत्मान शांती कुमळणू करन 51 रुपया। गजेंद्र? हा, याडीरो पोतो गजेंद्र ओर समत सुद्धा 51 रुपया। हमार याडीर पोती सरस्वती बाई समुती सुद्धा 51 रुपया। हा, हमार याडीर पोती लताबाई समुती सुद्धा दादीर आत्मान सुख शांती मळणू करन 51 रुपयार देणगी मळी। ओर बदल धन्यवाद छ। खरं भजन को ईज कोनी। लाख करीचा तू सणगार, पण येन देखिया कुण? वा। कुण देखेवाळो सणगारी? कोई देखेनी। एक दन अंगार खायवाळो छ रे। आहा। हे भिया, आवनी। काळो रो या गोरो मनक्या। वा। पण चाये आचे ओम गुण। गुण। गुणेन किंमत छ। आवनी। तमार रंगेन स्वरूपेन छे। आहा। गुण नसेल तर रूप काय कामाचे? आणि साहस नसेल तर शस्त्र काय कामाचे? वा। भक्ती नसेल तर पूजा काय कामाची? तारकन भक्ती छेनी तो पूजा कामेर छेनी रे। छेनी। बरोबर छ? आहा। छोरी गोर भराड छ, ऊंचपूर छ। दकायन सुंदर छ। वा। पण वोन पाटी कोनी करतो आतो तो काई कामेर। कामेर छेनी। रेद काळभूर। वा, वा। पण थाळी ठाम घसलं, झाड झूड करलं। स्वयंपाक करलं अन सास सासरेर सेवा करलं। वा। वो गुण रेणू माई। वोन महत्व। वोन महत्व छ रवी। आहा। कारण वा। लाख करीस तू सणगार, अरे येन देखिया कुण? वा। काळो रो या गोरो मनक्या। आहा। अरे चाये ओम आचे गुण। जरूर। वसरो चारे हरी चारे खाणे मा, करला रे भजन भर जवानी मा, भर जवानी मा। ए, चली जाय रे वेळ ताना तानी मा, करला रे भजन भर जवानी। मनक्या। वा। वेळ जायेर बाद मा पछताय वाळो छी रे तू। छेनी, कामेर छेनी। जसो करीस। वा। कर्म वसो फळ तोन मळीय। आहा। जे जे करशील ते ते भरशील, या वासनाला विसरू नको. जे कर्म आचो करीस वरो फळ आचो मळीय। मळच। आणि कर्म भला करीस तो वाईट वच एक दन। एक दन तोन रोणू लागिये रे मनक्या। आहा। कारण आवनी। जना भोगीस यम यातना, अरे पच तोन कळीय। वा। कैक डूब गेला खो नशा पाणीमा। तू करल रे भजन भर जवानीमा, भर जवानीमा। नट मळोच जन्म असो, फेर मळीय छेनी भरोसो। आहा। काई भरोसो? काई गॅरंटी छे? भाग्यवान छा। वा। कत तेलंगाना। आवनी। कत विजू भियारो घर, कत आडे साहेबेरो घर, कत बेंदीवाळे महाराजेरो घर, आहा। कत व्यंकटापूर, कुण देखेवाळ र? काई मालम छेनी। पण ई जन्म मळो। वा वा, करन भळगे। करन भळगे रे मनक्या। वा। नट मळोच जन्म फेर मळीय छेनी भरोसो। आहा। भाव भक्तीमा रंगाल जीवडा। वा। अरे प्रभु चुकाव फासो। आवनी। हर घडी तू रेस देवेर निगराणीमा। देवेर निगराणीमा। आहा। करल र भजन भर जवानी। जवानीमा। भजनेर वेळ रच। रच। भजनेर वेळ रच, खाय पेरी वेळ रच। हा। बुढेपणेमा काजू खराय तो बाजू वटाईन सजा पर। जमच के? जमेनी नी। कना खरावण लागत? पचत जनाच। दात र जना। जना भुगडा। जना भुगडा। आहा। दात पडगे तो टोपरो कामी छे। कामेर छेनी। बरोबर छ रवि? आवनी। जो भक्ती बी छ। वा। पण भक्ती कळेन चावच। चावच नी। हनुच भागवत सांभळ लिदी मार घरेर बाई। वा, वा। मग महाराज रे प्रभु, महाराजणी व्हेच वाणी। वेगीच नी महाराजणी। बरोबर छ? हा, हा। आणि महाराज केना को, नामे तरती। नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। वा। हा, हा। नामेती उद्धार वच करन। वा। घरेम चटई नाक लिदी, वेटाळे माईर सात आठ बाईन। भेळा कर लिदी। चहा पाणी वेगो। वा। अन मार घरेर की। की नी। बाई, आहा। महाराज कोच कलागो, नामेती उद्धार वच। वा। नाम लो कलागो। हवनी। वो नामच कळो कोनी विजू भ्या केन। आहा। अब वो तो शिकी पडी छोरी र, वाया वी जको नवलेरी र, दी चार बाल बचार याडी र। वा, एक मराठीर बुडली र। एक मराठीर बुडली र, गोरमाटीर डोकरी र। आहा। से बेसगी। वा। नवीन नवलेरी नंबर। लागो। बेटा, तू नाम ल कला। ल केलाय ती आपण उद्धार वेजाय। अन उ शर्मन नाम लिदी। लिदी नी। उ छोरी की? गोळन पत्तीरो काळो भूर चाया। गोळन पत्तीरो? काळो भूर चाया। उंधाळेम किदे सगाईन बरसातेम हुयो वाया। पाये सेवा भाया। डबल अजून झडी माया। कशन पायावा सेवा भाया। पच नंबर लागो। हा, हा, दुसरी बाईरो। अन उ नंबर लिदी। लिदी नी। उ की? की? देशेम देश जर्मनी। देशेम देश कलागो जर्मनी छ, जर्मनी। शिके पडे वाळेन मालम। छ, छ। देशेम देश जर्मनी, जिल्हाम जिल्हा परभणी। मराठवाडा आमचं। नांदेडीर परती परभणी जिल्हा छ। वा। देशेम देश जर्मनी। जर्मनी। जिल्हाम जिल्हा परभणी। बरोबर। ढेर अनिल महाराज केला, मार सगो धणी पोर तांडरी सु दुसरपणी। तो नाचच केर। नाम लेरी ती मग सांभळून बदल। सोगनेती कुचू विजू भ्या। हा, हा। मग रामराव महाराज सोगन खान खोटो बोलेवाळ छे। खरवात छ। मार पेल मरगी। आणि दुसर फायदो करगी। कसो मनक्या छ? अरे 3 एकर जमीन मळी छे ना, फायदो छेनी, घाटो छ। अबे मार मरगी, मन दुख छ न फायदो करगी कच। हा, म्हणजे फायदो छ न, 3 एकर जमीन के 20 लाख रुपया एकरी, 60 लाख जमीन मळी छ। पण तो नाचच केर। अब तू केरोची पेल मरगी, मग फायदोच करगी। कमाल छ तारो। हाव नी। विय फायदो। हा, हा। पच नंबर लागो। तिसरी बाईरो। अन उ बाई की। की नी। वंगारेम लसण। वंगारेम लसण, भज्याम बेसन। अबे बेसनेर भज्या वच नी। काही रो तर बेसन रचच नी। वंगारेम लसण। भज्याम बेसन। हैदराबादेम फॅशन। बरोबर। वंगारेम लसण, भजियाम बेसन, हैदराबादेम फॅशन। मग सकऱ्यासोबत वाया कोनी किदी गेला, जत्रा माईती आई छू धासन। पाय काई मोतीवाळो। कशेन पायवाळो मोतीवाळो, धोतीवाळो सुद्धो छेनी, मोतीवाळो कधी त्या। अन पच लागो नंबर बुडलीरो। बुडलीरो। उ की? दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। तिला हिरवा कच पाला। वा। दारी होती बाबूळ, त्याला हिरवा कच पाला. शामराव मेला म्हणून भीमराव टपुऱ्या नवरा केला. मळिये भगवान। कशेन भगवान मळेवा, एकेर नाम लनी। अन पच डोकरी नंबर। लागो। अन डोकरी की, म कोनी भांडरी। मार बोडी भारी भांडरी। सुला। वो काई ओर नाम सुलाद काई श्रावण छेनी। हानु केरी ती मको बाईन म सांभळ रो तो। आंधळो वेगो काई? म कोनी भांडरी। म कोनी भांडरी। मार बोडी भारी भांडरी। गोबऱ्यार नाम लुचो अंबऱ्यार तांडरी। पाय सेवा भाया। एकेर नाम लेरेच कोनी नी आपण। अन पच शेवटेरो नाम लिदी। अन बाई की। की हो? मंगाळेर रसो मिठो दरक छ। दरक छ। मंगाळेरो रसो मिठो दरक छ। ज्वाला मरचार खोडी चरक छ। चरक छ। मंगाळेरो रसो मिठो दरक छ। ज्वाला मरचार खोडी चरक छ। वा। अनिल महाराज अतरा बडबड का करच, ओर माथेम फरक छ। म्हणजे म काई वेंडो छु काई? कोनी, हम हेट बेटे चाल एकलो उभो छी न बा, मग हमाती मातो आचो सन तारो। ये आशीर्वाद मारी याडीरो छ। हा, हा, मस्त छ आशीर्वाद। हा बाली उत्तम महाराज कोनी? हाव नी, उत्तम भेनोई तो खतम हेगो बोल बोल काई करवा बिचारो। कळगो? हाव नी। आये बुढापो लागिये कडापो। हा, हा। पच वेनी भजन तोन। वा। विये काई? वेनी नी। कानेती आटाव कोनी, आंखीती दिखाव कोनी। मुंडेती बोलतू कोनी, आवरे पच भजन वेनी। वेनी। 20 आंखीती आंधळो। आ, कानेती बेरो। कानेती बेरो न पच केन किस तू रोन। वा। वेगो बळद ठार तेलेर घाणीम। घाणीम। आहा। अरे करल रे भजन। भर जवानी। भर जवानीम। वा। ई वेळ चलगी मळेनी रे रवी। आहा। कर संगत तू संतेरी विये जीवन सफल। वा, वा। हा, हा। वा। केरो अनिल, हा, हा। हा। थोडो कमरिया कार मनेरो मेल। बोल, बोल। ई अनमोल काया जाए। हा, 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 हा। कारण वेळ चलगी। फेर आईनी। फेर आईनी रे। बरोबर छ? जे खायेर छ, पियेर छ, आबच करल। आबच करल। पच काही मळेनी। पच काही मळेनी। हा, हा। येव? हावनी। ई संधी मळी। हा, हा। डबल मळेवाळ छेनी। छेनी नी। कारण वा। सेवा भाया जन्मेन यायची कना। वा। गोरूरो गोरवट लायची कना। शाबास। गोरूरो गोरवट लायची कना। सेवा भाया जन्मेन आयची कना। सेवा भाया जन्मेन आयची कना। गोरूरो गोरवट लायची कना। मारे गोरूरो गोरवट लायची कना। ए सेवा भाया जन्मेन आयची कना। सेवा भाया जन्मेन आयची कना। गोरूरो गोरवट लायची कना। गोरूरो गोरवट लायची कना। ए पारकती चिगलाल एक लांगी धोती। वा, वा। आहा। वा। एक जाणी लोक सारी धुज देते मोती। आहा। पेरारो पेराव पेरायची कना। गोरूरो गोरवट लायची कना। अरे गोरूरो गोरवट लायची कना। आहा। बारकसी झिगलान एक लांगी धोती। वा। वा। हावनी। देखतानी लोक सारी, अरे धूज देते मोती। आहा। काही समाज र। हावनी। दंडवाळा र। शाबास। कानेर माई मरकी र। वा। काने तान हातेम लकडी र। लकडी र। आहा। काही भरदार र समाज। वा। बरोबर छ? हावनी। अरे वो काळ र रवी। आहा। याडीरो नानक्या जमाई कैलास भिया समुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बदल धन्यवाद छ। आणि वो भरदार बानो देखन वा, अंगेवाळो चमक जाव। अंगेवाळो घबरा जाव। हावनी। बापदादा पेनार केते ते। केते ते। घोडेर पूछ। तो मर्दानी मनक्यार तो मूछ। मर्दानी मनक्यार मूछ कला। वा, वा, वा। काई के? घोडेर पूछ। पूछ म्हणजे पुछडी। पुछडी। घोडेर पूछ। मर्दानी मनक्यार मूछ। बरोबर छ। वा, वा, वा। काही काळ रो। एक नंबर काळ रो। पण वो काळ चलगो रवी। चलगो, अब छेनी। अब वो रो कोनी। आहा। छेनी आज याडी बापेर मर्यादो। आहा। घर घरे माई सारी चाल रोज बांधो। ए बोल भाई, बोल, बोल। अरे चलगो अंगार बनायची कना। गोरूरो गोरवट लायची कना। लाये दिखना। करण भजन को रवि। वाह। अतराच कोनी। आहा। छेनी आज याडी बापेर मर्यादो। छेनी। उ काळ र। वाह। बोडी हेट बेस। सासू पलंगे पर। वाह। हवनी। अब उ बदल। आहा। अब बोडी खुर्ची पर छ। अन सासू हांडीन कडची पर। वाढण करेन उ सासू छ। पोता अब छ रे। आहा। काई काळ बदल। काळ बकमच। उ बाप आंगेती हुंडी आंगेती आव तो बेटा बगल देत। साईड मारत। अब हनू छे। आहा। बेटा हुंडी काढन चालरो छ, बापेन शरमेर मारी, लाजेर मारी बगल जाणू लागरो छ। जाणू लागरो छ।